शांति। आज 26/5 2020 री मुरली। आज री मुरली में बाबा कियो, मीठे बच्चे, हमेशा ओ नशो राखो कि मैं संगम युगी ब्राह्मण हूँ। ओपे जाणो के जण शिव बाबा ने सब पुकारे रिया है, ओपे वणो रे होमे बेन ज्ञान ले रिया हो। प्रश्न है, जण बच्चों रो बुद्धि रो योग ठीक वेला, वणो ने केयो साक्षात्कार वेला? उत्तर है, सतयुगी नवी राजधानी में का का वेला, वटे कीकण स्कूल में पढ़ाई पड़ी, फिर राज्य हाली, ए सब साक्षात्कार जीकण जीकण नेड़ा आवी वेता जाइला। पर जणे रो बुद्धि रो तार ठीक वेई, जो खुद ने परम धाम और सुख धाम ने याद करवा में रागावीला, धंधा बीजा करता भी बाबा री याद में रही, वणो ने ए साक्षात्कार वेला। गीत है ओम नमः शिवाय। तुम आत सहायक स्वामी सखा, तुम ही सबके रखवारे हो। जिसका कोई आधार नहीं, उसके तुम एक सहारे हो। तुम आत सहायक स्वामी सखा, तुम ही सबके रखवारे हो। ओम शांति। भक्ति मार्ग में बीजा भी सत्संग है, वणों में भी सब गियोड़ा है। वटे तो केवे बोलो सब वाहे गुरु या राम जी रो नाम। अटे बच्चों ने कुछ भी कहवा री जरूरत नी रहती। एक ही बार और एक ही बात कहवी री है, घड़ी घड़ी कहवा री जरूरत नी है। बाबा भी के वणो रू कहणू भी एक है। का केवे, बच्चों मने याद करो। पहला ही केन फिर आवेन अटे बियो। ओपे जण परमात्मा रा बच्चा हो, वणो ने याद करना है। ओ भी थोने हमें ब्रह्मा द्वारा ज्ञान मळियो कि ओपे सब आत्माओं एक परमात्मा रा बच्चा हो। दुनिया ए वातों नी जाणती। थे जाणो, ओपे सब हमें शिव बाबा रा बच्चा हो। थे जाणो के ओपे सब शिव बाबा रा बच्चा हो। वणोन सब परमपिता परमात्मा केवे। परमपिता परमात्मा केवे कि मूं साधारण तन में तो बच्चों ने पढ़ावा आयो हूँ। थे जाणो बाबा ब्रह्मा तन में आया है और ओपने पढ़ावे रिया है। शिव बाबा आवेन पतितों ने पावन वणवा रो रास्तो वतावे। ओ पूरो ज्ञान बुद्धि में राखणो है। यूं तो शिव बाबा री संतान पूरी संसार री आत्माओं है, पर थे बच्चा जाणो, दुनिया आ बात नी जाणती। थे बच्चा हमजो कि मैं आत्मा हो, मोने परमात्मा रो आदेश है कि मोन परमात्मा ने याद करना है। मूं तो आत्माओं रो बाप हूँ। सब पुकारे है, हे पतित पावन आओ। मैं पतित हूँ। ओ शरीर नी कहतो, आत्मा शरीर ती के री है। 84 जन्म आत्मा लेवे। ओ बुद्धि में रहणो सेजे कि मैं सब अण संसार में खेल करवा आयोड़ा हो। बाबा ओपने त्रिकालदर्शी वणाया है। अण सृष्टि रे आदि मध्य अंत रो ज्ञान दीदो है। शिव बाबा ने सब बुलावे। हमें भी वे कहवे और कहता रहवे कि आवो। और थे संगम युग रे माय हो, जो कि कलयुग रे अंत और सतयुग रे बीच में है। सतयुग में सतपुरुष, कलयुग में झूठा पुरुष है। सतयुग में जो वेन आया, वणो रा चित्र थे हमें पूजो रिया हो। यूं तो बहुत मनुष्य कोई न कोई चित्र वणावता रेवे। थे बच्चा जाणो कुण कुण सतयुग ती आया। जीकण नीचे जगदम्बा जी रू चित्र वणायोड़ू है, वा काली माता रू चित्र वणायोड़ू है, तो एड़ी अतरी हाथ वाली थोड़ी कोई देवियो वे है के। अम्बा ने भी दो हाथ ईज तो वे, पर मनक जाए हाथ जोड़े, पूजा करे। भक्ति मार्ग में अनेक प्रकार रा चित्र वणाया, लेकिन वणोन अर्थ ठा नी है कि अतरा हाथ क्यों है। ओ चित्र आदि वास्तविक नी है। ए सब भक्ति में आपरी श्रद्धा ती मनके वणाया है। अठे तो मनख लूला लंगड़ा भी है। सतयुग में एड़ा नी वे। सतयुग में तो थे जोणो के आदि सनातन देवी देवता धर्म तो। अठे तो ड्रेस देखो, हर एक री आपरी आपरी अलग अलग तरीका री है। वठे तो राजा राणी प्रजा सबों री एक जैड़ी वे। जतरा नजदीक थे सतयुग रे जाइयो, यानी जतरो थोरो पुरुषार्थ अच्छो वेला, वतरी थोने आपरी राजधानी री ड्रेस री साक्षात्कार वेला। देखो यो कि वठे मैं एड़ा स्कूल में पढ़ो यो। देखो यो, जतरी थोरी बुद्धि रो तार जुड़ियोड़ो वे। खुद ने शांति धाम और सुख धाम ने याद करवा में लगावणा है। धंधा धोरी करणी है। भक्ति मार्ग में भी धंधो करता और भक्ति भी तो करता ना। वो तो भक्ति रो ज्ञान। अठे थोने बाबा सब ज्ञान अजमायो है। वो ज्ञान दुनिया में कोई दे नी हकता कि थे विश्व रा मालिक कीकर बणो यो। हमें थे बच्चा अठे पढ़ाई पढ़ो और फिर भविष्य में विश्व रा मालिक बणो यो। थे जोणो आ पढ़ाई है नवी दुनिया अमर लोक री। बाकी कोई अमरनाथ माथे शंकर जी पार्वती ने अमर कथा नी हुणाई। वे तो शिव शंकर ने भी एक करे और शिव बाबा के शिव शंकर दोई अलग अलग है। हमें शिव बाबा तो बच्चों ने हमजावे, ए ब्रह्मा भी हुणे रिया है। शिव बाबा वगर सृष्टि रे आदि मध्य अंत रो ज्ञान कोई दे नी सके, साधु संत भी नी। जिकण थे गृहस्थी में रेवो, विकण वे भी अण दुनिया में है। ड्रेस आदि तो सब वे ही से। यानी शिव बाबा ब्रह्मा रो उदाहरण दीधो, थोरे जिकण है ना। मनकों ने भक्ति मार्ग रो नशो है, थोने ज्ञान रो नशो है। थे केवो मैं संगम माथे परमात्मा ती पढ़ाई पढ़े रिया हो। थे हो अण दुनिया में, पर थोरी बुद्धि ती थे जोणो कि मैं ब्राह्मण संगम युग में हो, बाकी सब मनक कलयुग में है। ए है अनुभव री वातो। बुद्धि केवे कि मैं कलयुग ती निकले न आया, बाबा आया है। आ पुराणी दुनिया बदलवा वाली है। आ थोरी बुद्धि में है, और कोई वो वातो नी जोणता। भल एक ही घर में रेवा वाला है, एक ही परिवार रा है, वण में भी बाप के मूं संगम युगी है, बच्चा के मैं कलयुगी हो। यानी एक जणो ज्ञान लिए, एक जणो ज्ञान में नी हाले। गजब है। बच्चा जोणे मोरी पढ़ाई पूरी वी तो विनाश वे जाई। विनाश वेणो जरूर है। थोरे में भी कोई जोणे अगर ओ हमजे की दुनिया विनाश वेवा वाली है तो नवी दुनिया री तैयारी में लाग जाई। बैग बैगेज सब तैयार कर ली। बाकी थोड़ी टाइम है, बाबा रा तो वणे, भूखे मरी तो भी पहला बाबा फिर बच्चा। अटे तो बाबा रो भंडारो है, ते शिव बाबा रे भंडारा ती खाओ। ब्रह्मा भोजन खाओ रिया, ब्राह्मण भोजन वणावे तो वणे ब्रह्मा भोजन केवे। जो पवित्र ब्राह्मण है, जो शिव बाबा री याद में रेन वणावे। तो ब्राह्मणों रे सिवाय शिव बाबा री याद में कोई नी रहता। वे दुनिया रा ब्राह्मण थोड़ी शिव बाबा ने याद करे। शिव बाबा रो भंडारो ओ है जटे ब्रह्मा भोजन वणे, ब्राह्मण योग करे, पवित्र तो है ही, बाकी योग री बात है ना। अणमेस मेहनत है, गपोड़ा तो हाले नी हकता। यूं कोई के नी हकता कि मैं पूरा योगी हूँ। 80% योग में है, कोई भी के है के ज्ञान भी तो सेज है ना। तो बच्चों में योगी वे है जो आपरी दृष्टि ती भी कणे ने शांत करे हके। आ भी एक शक्ति है, एकदम शांति। जब थे अशरीरी वणो जाओ, फिर बाबा ने याद करो, तो वा सच्ची याद है। पासी ती आ प्रैक्टिस करनी है कि मूं शरीर ती न्यारी बाबा री याद में। जिकण थे अटे बाबा री याद में बैठो, आ प्रैक्टिस करावे बाबा। फिर भी सब कोई याद में नी रहता। कटे कटे बुद्धि दौड़ती रहवे, तो वे फिर नुकसान करे। अटे संदली माते बैठावे, वणोन सेजे कि जो हमजे कि मैं ड्रिल टीचर हूँ, यानी क्लासरूम में होमा बेन योग करावा वाला है ना, तो जो भी योग करावे रियो, वणे याद रहणो सेजे कि मारी स्थिति जतरी वणियोड़ी वई, वतरी मूं बीजा री स्थिति वणावे हकूं। बाबा री याद में होमे बैठणो सेजे, बुद्धि रो तार कटी भरणो नी सेजे। थे अशरीरी वणेन जाओ, तो बाबा री याद रेला। आ है सच्ची याद। सन्यासी भी शांति में बैठे, वे कणनी याद में रे? वा कोई सच्ची याद नी वेती, कोई ने फायदो नी दे हेकती। वे सृष्टि ने शांत नी करे हेकता। बाप ने जोणता नी ना, ब्रह्म ने भगवान हजमे। हमें थोने श्रीमत मली है, परमात्मा केवे मने याद करो। थे जोणो मैं 84 जन्म लीधा, हर जन्म में थोड़ी थोड़ी कला कम वी। जिकण चंद्रमा री रोशनी रोज घटती जावे, देखवा ती अतरो ठा नी पड़तो। हमें कोई भी संपूर्ण नी है। आगे हालेन थोन ध्यान पड़ीला। आत्मा कतरी छोटी है, वणनो भी साक्षात्कार वे हके। नीतर बच्चियां कीकर कहती कि अण में लाइट कम है, वा अण में लाइट ज्यादा है। जणे साक्षात्कार वेतो ना ध्यान में जाता, तो वे बतावती कि कण में आत्मा रे मांय तेज ज्यादा है, कणनो तेज कम है। तो वे दिव्य दृष्टि थी आत्मा देखे हकता। ओ भी ड्रामा में तो वणो रो पार्ट तो। मारे हाथ में तो शिव बाबा के कुछ है नी। ड्रामा माती करावे, मूं भी ड्रामा रे हिसाब ती हालूं। भोग आदि सब ड्रामा में लखियोड़ो है। सेकंड सेकंड रो खेल है। हमें बाबा शिक्षा दिए पवित्र कीकर वेणु है, तो बाबा ने याद करो। कतरी छोटी आत्मा जो पतित वणी, फिर पवित्र वणी, तो कतरी अजब, बाबा के गजब री बात है ना कि अतरी छोटी आत्मा पतित भी वणे, फिर शिव बाबा आवे न पावन भी वणावे। आत्मा में 84 जन्म रो खेल भी है। आत्मा परमात्मा री ज्ञान ओणेन कोई नी जोणता। आ भी कुदरत है। अतरी छोटी सी आत्मा पत्थर बुद्धि थी पारस बुद्धि वणे। बुद्धि में वो चिंतन हालणु सइजे कि मूं आत्मा पत्थर बुद्धि थी, फिर बाबा ने याद करेन हमें पारस बुद्धि वणे री हूँ। लौकिक रीति थी बाबा भी मोटा, फिर टीचर गुरु भी मोटा मळिया ना। अटे तो एक ही बिंदी बाबा, टीचर भी और गुरु भी। माने दुनिया में बाबा केवे बाप, टीचर, गुरु बड़ा रूप ती मळे। और अटे शिव बाबा के छोटी बिंदी, वे इज थोरा बाप, वे इज थोरा टीचर और वे इज थोरा गुरु। हारा कल्प में शरीरधारियों ने याद कीधा। अब शिव बाबा के मन ज्योति बिंदु ने याद करो। थोरी बुद्धि कतरी बारीक करूं मूं, विश्व रा मालिक वणनु कोई कम बात थोड़ी है। ओ भी विचार करनो, लेकिन करनो हाल तो ही नी कि लक्ष्मी नारायण सतयुग रा मालिक कीकर वणिया। थे भी नंबरवारी पुरुषार्थ अनुसार ज्ञान जोणो रिया हो। नवा अगर कोई आवे तो अण वातों ने नी हमजे हकता है। हमें बाबा बच्चों ने पुरुषार्थ करावे, राजधानी स्थापना वे री है। केवे भी है, हमें लक्ष्मी नारायण ती कम नी वणो, तो श्रीमत माथे हालेन बताओ, छूछा मत करो। बाबा थोड़े ही केवे के बाल बच्चों रो का हाल वई। एक्सीडेंट में अचानक कोई मरे तो कोई भूखा थोड़ी रेवे। कोई न कोई मित्र संबंधी आदि खावा मने वणो री पालना करे। अटे देखो, बाबा पुराणी झोपड़ी में रे, थो बच्चों ने नवा मकानों में राखे। बाबा केवे, बच्चों अच्छी रीति ती रेवो, खाओ पियो। जो भले कुछ भी लेन नी आया वी, बाबा वणो ने भी अच्छी रीति ती राखिया। शिव बाबा केवे, मूं तो हुई रमतो योगी, कोई रो भी कल्याण करेन जाई हकूं। जो ज्ञानी बच्चा है, वे कदेई साक्षात्कार आदि री वातों में खुश नी वेता। वणोन योग रे सिवाय कोई वात रास नी आवे। अण साक्षात्कार री वातों में खुश नी वेणो है, क्योंकि योग करो यो, जरीस पावन वणो यो, जरीस आत्मा लायक वणी देवता वणवा रे। अच्छा, मीठे मीठे सिकीलधे बच्चों प्रति मात पिता बाप दादा का याद प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप की रूहानी बच्चों को नमस्ते। हम रूहानी बच्चों की रूहानी बाप दादा को याद प्यार, गुड मॉर्निंग और नमस्ते। सार है पहलो पॉइंट, योग री एड़ी स्थिति वणावो जो थोरी दृष्टि यानी नजर थी कोई भी शांत वे हके, एकदम शांत वे जावे। अन्ने वास्ते अशरीरी वणवा रो अभ्यास करनो है। बीजो पॉइंट है, ज्ञान रा सच्चा नशा में रेवा वास्ते याद राखो कि मूं संगम युगी हूँ। आ पुराणी दुनिया बदलवा वाली है। मूं आपरे घर परम धाम जाई री हूँ। श्रीमत माथे हमेशा हालतू रेणु है। टिक टिक छिक छिक नी करनी है। वरदान है, लक्ष्य रे अनुसार लक्षण री कला ती चढ़ती कला रो अनुभव करवा वाला बाबा समान संपन्न भव। विस्तार है, बच्चों में विश्व कल्याण री कामना भी है, तो बाबा जेड़ा वणवा री श्रेष्ठ इच्छा भी है। लेकिन लक्ष्य रे हिसाब थी लक्षण खुद ने और बीजों ने देखीजवा में आवे, अणमें फरक है। अण वास्ते बैलेंस राखवा री कला, अणती चढ़ती कला में आओ और अण अंतर ने मिटावो। यानी जो के रिया हो वेड़ा गुण भी धारण करो। संकल्प है, लेकिन दृढ़ता थी भरपूर संकल्प करो, तो बाबा जिकण संपन्न वणवा रो वरदान मळीला। हमें जो स्वदर्शन ने परदर्शन बेई चक्कर फेरवो रिया हो, व्यर्थ वातों रा जो त्रिकालदर्शी वणो, अणे ने परिवर्तन करो। स्वचिंतक, स्वदर्शन चक्रधारी वणो, स्वचिंतन करो। स्लोगन है, सेवा रो भाग्य प्राप्त वेणो, ओ भी सबों ती बड़ो भाग्य है। ओम शांति।